हेलो ए देवर बबुआ अपना भैया के रोवा देखनी हाँ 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 कबे से दुआरी पर से खड़ा होके ताकत नहीं वहाँ के लौकते नहीं खे ए देवर बबुआ हमरा तो ई लागत है कि वहाँ के द्वार पे नहीं खी ना। अच्छा रुकी देखो तनी ए राजा जी ए हमर सजनवा ए राजा जी ए प्यार ए राजा जी रवा के इतना प्यार से बोलत नहीं रवा के सुनत नहीं खे सुना तो बा हट पैसा आइल बा राम जी यादव प्रधान पद के प्रत्याशी बानी जे जे प्रत्याशी बा सब विजयी हो जाओ। हां मेहरवा कहती के राजा जी आगे कब लेती पाव है नहीं आई यूट्यूबर भाई लगो तो कुछ नया न देवे के पड़ी कैसे कि केहू के गायकी पर मार्केट बा केहू के गाड़ी पर मार्केट बा धंज भैया के तनी ए गाना गा लेते तमाच पे बुलाई बा मौगी कहतिया अरे लौरे खाती कोइल सभई सब खसिंगार बा पावे खाती प्यार राउर पागल मन हमार बा लौरे खाती कोइल सभई सब सिंगार बा पावे खाती प्यार पागल भइल मन हमार बा पलटन पाला कोबले बैठ मलैया में पलटन पाला कोबले बैठ मलैया में लगता जान राजा चली ना रजैया में लागता जान राजा चली ना रजैया में रौरे खट कोइल सब सिंगार बा पावे खट प्यार पागल भइल मन हमार बा बैठ मलैया में पलटन पाला कोबले बैठ मलैया में लागता में जान राजा चली ना रजैया लागता में जान राजा चली ना रजैया में लाल बाबू यादव जिला पंचायत सदस्य पुरस्कार दिलवाने रामू सिंह विदेशी प्रत्याशी पिंटू यादव जी
गिट्टी बालू के दुकान भी बा। लाल बाबू लालू जी जिला पंचायत पद के प्रत्याशी बानी। आ हमरा बीडी मुक्तेश्वर भैया कोटेदार साहब वहाँ करौड़ा भतीजा बानी। मोहित सिंह अपाइल से बहुत बहुत रुपया पुरस्कार हमरो के मनीषो राज के। जय हो मोहित भैया हमनी के बाकी रह जाओ। देवेंद्र यादव बीडीसी राम आशीष यादव जी बहुत बहुत रुपया पुरस्कार। हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा। कितना रुपया मिला है यार? मुरलीधर प्रधान जी 100 रुपया पुरस्कार दिल बनी। हार्दिक अभिनंदन बा जय जयकार बा। दे दे के हटला काम बा कान में सुने के समय बा। ग्राम प्रधान ललिता देवी पुरस्कार दिल बनी। हार्दिक अभिनंदन जय जयकार बा। अरविंद यादव जी पुरस्कार दिल बनी। हार्दिक अभिनंदन जय जयकार करम सबके तहे दिल से अभिनंदन बा। झामलाल बीडीसी पुरस्कार दिल बनी। धन्यवाद भैया। मौगी कहती के बोलम सब काम से लेके छुट्टी चली न लहरिया लूटी बलम हमरा तोरवे में सूती। सब काम से लेके छुट्टी आईना लहरिया लूटी बलन हमारा तोरवे में सूती। मुखराम भैया समाज सेवी शंकरपुर गर्दन है बा माला रुआ हाथ में बा। मुकराम भैया भीम चौधरी प्रधान जी के माध्यम से बहुत बहुत रुपया पुरस्कार बा। हार्दिक हार्दिक अभिनंदन जय जयकार बा। मुरली चौधरी जी के सादर स्वागत अभिनंदन करो। अच्छा ठीक बा। अरे काहे तारा सवतन हमके जलैया में काहे तारा सवतन हमके जलैया में लगता में जाल राजा चली ना रजैया में लगता में जाल राजा चली ना रजैया में। राम जी यादव देवेंद्र यादव जी बीडीसी राम आशीष यादव जी बीडीसी आ साझाई से बहुत बहुत रुपया पुरस्कार देने दोनों महान भाव के हम प्रणाम करो। आशीर्वाद के कामना बा। और हमने के प्रेम बाबू जकर रिश्तेदार बनी हमारा संतोष भैया कुटहा से भाई बहुत बहुत रुपया पुरस्कार। गीत के आखिरी लाइन का मौगी कलश के बोला रहियो के एतना जारी ऐसन जुल्म न करी ए पिया पापरवा पापरी। ददन चौधरी जी आरटीओ ऑफिस दोबारा हमरा के पुरस्कार दिल बानी। हार्दिक अभिनंदन बा। ओम प्रकाश जी हमरा का पुरस्कार दिल बनी। हार्दिक अभिनंदन जय जयकार करो। रहियो के
एतना जोरी ऐसन जुलुम न करी ए पिया पापरौला पापरी मुरलीधर प्रधान जी पान खा के जौन पुरस्कार रवा देता नहीं आनंद आ जाता हार्दिक हार्दिक अभिनंदन जयकार मदन यादव और राम आशीष यादव जी बीडीसी बहुत बहुत रुपया देने हार्दिक हार्दिक अभिनंदन बजे जयकार डाली जन खटाइए देहाती जी मलैया में डाली जन खटाइए देहाती जी मलैया में लगता में जान राजा लगता में जान राजा चली ना रजैया लगता में जान राजा चली ना रजैया लगता में जान राजा चली ना रजैया जनता ने कौन लाई रहा मनीषा जी ई लाइक कंपोज हम कले बानी बड़े भाई पवन सिंह जी गौले बने कि कब कब प्यार में बिछड़ना जरूरी है